ठीक सै बेटा, काम आली तो, अर किमे फार्म फुरम भरता रह्या कर। माँ, भरण लाग रहा फार्म, काल भी भरे थे मैंने फार्म। कोई एक आधा नंबर पड़ जाए। पड़ जेगा, सुनेगा परमात्मा। न्यू है बेटा, म्हारा तो कट गया टोटे में टाइम, हैं? अरे अपना तू मेहनत करेगा ना, मेहनत का फल मिल लिया करे। हाँ, या तो माँ। पढ़ लिख के लाग जा बेटा, किमे सुख हो जाएगा। हाँ। ठीक सै। हाँ, ठीक है। ठीक है बहन। हाँ, ठीक हो। अरे या डिम्पल है के? हाँ, या तो बेटी डिम्पल ए सै। या तो बढ़िया होगी है। और सी देखी थी। या माँ मन्नै उरे ल्यान्दी कोनी, ना भाई तै मिलाण ल्यावै, बस साल 6 महीना में एक बार ल्यावै सै। छोटी सी देखी थी मैंने बेबे। और है ना? बड़ी हो गई। एक बात बता, यो भी तो इतना बड़ा हो गया, या क्यों ना होवै? न्यू कहा करै, बेटी का तो धन कुरड़ी बरगा हो सै, जो कुरड़ी बधै, न्यू बेटी बधै। या तो है ही, थोड़ी तो भी तौली जुबान। और मैं न्यू कहूँ, छोड़ो इन बातां नै, माँ तो बतावै कोनी, मैं बताऊँ भाई। हाँ। मेरा ब्याह सै और तू आ जाइए। अच्छा बेबे। और के? या तो खुशी की बात है बेबे। हाँ, तेरी बेटी का ब्याह सै। लाडो पराई हो जाएगी है। मेरी भाण का ब्याह, मैं खूब राजी होके काम करूंगा माँ। और भाई, काम काम नहीं, बाजार में भी चलांगे। और देख, देखी, जब तू छोटा सा था, मैं भी छोटी सी थी, जब तू के कहा करता, गुड्डा गुड़िया का ब्याह करया करते, अब जिसी साड़ी इस गुड़िया ने पहन राखी है ना, उसी तन्ने ल्या के याद है मेरे वो बात। तो ल्या के देनी पड़ेगी। ये भी सारा जी हो रहा, भीतर बड़े बड़े रोगा। जिब तो गुड़िया की ल्या के दिया करता, अरे ये भाण की ल्या के देणी पड़ेगी भाई। बिल्कुल ला के दूंगा माँ। और तू ठीक सै ना? ठीक हूँ बेबे, तू बता। जमा बढ़िया सूं मैं तो। मैं ये आऊं थी, तेरी बेटी ने जिद कर ली, न्यू बोली मैं भी चलूंगी। छोटी सी ने लेके गई थी, जिद के बाद में लेके ना गई है। मखा चल, तन्ने मिला के ल्याऊं सूं। बढ़िया करया, फिर आगी तो। और ब्याह पाछै पराई हो जाएगी, फिर अगले के बेरा छोड़ै या ना छोड़ै, मखा मिला ल्याऊं सूं तन्ने। कौन छोड़ै आजकल, कोई नहीं छोड़ता। सही बात। बेरा है सारा। कोनी, इब तो भाण मिलण ने भी आगी, के बेरा बाद में आवे ना आवे। तो के हो गया भाई, मैं ना आऊं तो? अरे माँ, तू न्यू बता, यो भाई मेरे सासरा आया करेगा? मेरी एक सहेली है, उसका ब्याह हो रहा है, वा कहवै थी, बोली मेरा भाई तो घणी चीज लेके आया है। मैं बोली चीज लेके आया है? वा बोली हाँ, बेरा ना के बतावै थी, तीज कोथली काथली दिया करे, तो यो भी आओगा ना मेरे भाई? आऊंगा बेबे। कोथली हो, अरे तेरा भाई आया करेगा तेरे, ठीक सै। ए बेटी, तू कल ही ना माने, तू है ना, हर एक त्योहार पर तेरा भाई पहुंचेगा तेरे धोरै। ठीक सै, इब न्यू बता दो, आओ मैं सूखी पाकी जाऊंगी, अक थम मन्ने बाजार में तै किमे ल्या के ले। ए बेबे, तेरे खातर ल्या के रख्या, तू चिंता ना करे, मैं इब ल्याई, इसा बढ़िया सूट ल्याई मेरी बेटी खातर। और मैंने फोन कर दिया था। और बेटा, पढ़ाई पढ़ाई ठीक चल रही है? ठीक हूँ माँ। अच्छा, फार्म फूर्म भर राखे सै के? हाँ, फार्म भर राखे मैंने। ले बेटा, अच्छा। और सिमा लिए। ये तो साड़ी, इनके तो ब्लाउज सिमाने पड़ेंगे, देखिए माँ। हाँ, तो फिर? देख माँ, यो रंग किस तरह है। पूनम। हाँ। इतना खर्चा क्यों करया सै? क्या था? और मेरी बेटी खातर है, खर्चा का ही तो किमे भी कोनी। देख बेटा, इतना ठाडा ब्योंत तो है कोनी, पर जिसा भी है तेरा पसंद तो आ जाएंगी ना। हाँ, मेरे पसंद है। के सुथरी रही? माँ, मेरी भाण ने मैं बाजार से और दुआ लाऊंगा, ये नहीं पसंद है। ना भाई, सुथरी है, देखिए के सुथरा रंग है इसका। खूब सुथरी है बेबे ये, इनमें कोई कमी कोनी। अरे इतना खर्चा करण की कोई जरूरत ना थी ना। ना, डिम्पल ठीक है, है ना? और बाजार तै दुआ लाऊंगा। तन्ने बेबे जो आंगली देखेगी ना, वो सूट लूंगा। तो मेरे गेल चाहिए। सुन, ये दुआ ल्याई, ठीक सै। न्यू कहूं थी, ब्याह में आणा है थमने दोनों माँ बेटा ने। ब्याह में? हाँ। तन्ने बेरा तो है, समाज के कहेगा? के कहेगा माँ समाज? चालेंगे बेबे के ब्याह में, खुशी की बात है। बेटा, थम बालक सो, थमने नहीं बेरा। अरे हमने बड्डे के बीच की बात सै। देख, मैं बड्डे के बीच की बात सै ना, तो बालकां के बीच में बात करया भी कोनी करया करैं ने। हर किसे ने बेरा सै, म्हारा के रिश्ता है। हैं? के हो गया माँ? तो वाह, तो ना बेटा। ना, कुछ ना। इसी कोई बात नहीं। करो, जा बेबे ने ले जा, जा। किमे चाय पानी प्या दे, धोरे बैठ गया। हाँ, अरे इसने चुबारा घाल्या सही बे। हाँ। ब्याह करवाऊंगी, मेरे बेटा खातर बहू लाऊंगी, देख के ना, दिखा ले बेबे ने। और बता। आए, ये बालक तो कति बावले हो रहे हैं, इन्हें के समझावें? इन्हें के बेरा, बात के सै, अर बतावां भी किस मुंह तै? न्यू कहूं थी, भाई ने लेके आ जाइए, मैं बात कर लूंगी उनतै, वो कोई किमे ना कहवै। अर राजबीर का तो तने बेरा ए सै, कुछ ना कहे वो। तू बावली हो रही है के मंजू? मैं नहीं चाहती मेरी वजह तै अर मेरे बेटे की वजह तै, देख, डिम्पल के ब्याह में कोई अड़चन आवे, हैं? देख, किस दुविधा में पड़ गए। नहीं दाऊं सूं तेरी ढाला और बुलाऊं, और अपना रिश्ता भी अजीब सा बना दिया भगवान ने। कोई बात ना बेबे, जी छोटा ना करे, मेरा के बाकी सै मेरी बेटी के ब्याह में, अर मैं होंगी नहीं। बस। दूर खड़ी लखाऊंगी। मन माड़ा ना करे, मैं भी न्यू चाहूं अक तू ब्याह में जावे तो दोनों बाहण जमा रंग चा करके ना सारा उणा ठोणा करा इसका, धरणा ठाणा, जो भी लेणा देणा, दोनों माँ मिल के करा, तो किसी बढ़िया बात है। बेबे, या बात तू समझे, मैं समझूं, अर मन की के सारी पूरी होया करे? फिर या दुनिया या कोन्या बेबे, ताने दे दे मार देगी। अर बालक, जवान बालक सै, कुण सी सोच के ना, तो कुछ नहीं रहेगा हाथ पल्ले। अर मैं न्यू कहूँ, इन बालकां ने क्यूकर समझाओगे? ये तो दोनों, नू ना तो यू छोरा हट रहा, और नू ना डिम्पल, तो कुकरे भी कोनी मानना है। समझाण ने अपने धोरै कुछ भी कोनी, आपां तो चुपे रहना पड़ेगा, अर चुप्पी में ही भलाई सै अपनी। के कहूंगे? ये तो न्यू कहेगा, "माँ, चाल ब्याह में, चाल ब्याह में।" इन्हें के कह के डांटूंगी? इसके तो सुण दे। बस देख क्यूकर बाजा बाजा अंडा है। न्यू सोच सोच के मेरा मन बैठा जा रहा है। ब्याह वाला दिन के बनेगी? न्यू मैं खड़ी खड़ी बाट देखूंगी। अक देख मेरा बेटा और ना आड़ै, तो अपनी बाहण ने विदा करे। और? अर नू ना तन्ने पत्थर धरना पड़ेगा कालजे, अक बेटी के ब्याह में शामिल हो जा, तो कितनी बढ़िया बात होंदी। भगवान ने अच्छी समस्या में गेर दी है, अक मैं अपनी बेटी का कन्यादान भी नहीं कर पाऊं, ना अपनी बेटी ने अपने हाथां विदा कर पाऊं। ठीक सै, कोई ना, तू चिंता ना कर, मैं कोई कमी ना आण दी उसने। तन्ने फिर भी अर बताऊंगी ना, तू राजी हो जाएगी। तेरी बेटी का ब्याह इसा ठाट बाट तै करूंगी मैं जम्मा। या तो अच्छी बात है, बाकी तन्ने एक बहुत बढ़िया काम करया, तू डिम्पल ने ले आई। के बेरा सासरा जाए पाछे कोई गल है कि ना गल है, अर फेटणा आवे कि ना आवे। न्यू सोचूं थी मैं। देख, बालकां का बेरा कोनी, आ जाएंगे, आंसू पूंछ ले। हाँ। चुप हो जा। आधा ठीक ठाक रहा कर। ठीक है, मैं तो देख, कोई चीज की खाली ना मानिए। डिम्पल का ब्याह करना पूरे धूमधाम तै, हैं? धूमधाम तै करूंगी, क्यां चीज की कमी ना होण दूं मैं। और मेरी क्यां में जरूरत पड़े तो बता दिए, के हो गया, आ नहीं सकती, लेकिन दूर बैठी साथ ला दूंगी, जिसी टूटी फूटी हूँ। चिंता ना करे तू। आजकल के बालकां ने पसंद तो घट्टे आया करे। मैं तो साड़ी भी डरदी डरदी ले आई, मैं के बेरा डिम्पल नू नहीं कह दे। खूब सुथरी है साड़ी में, कोई कमी कोना। सच्ची कहेगी? और? देख, कदे मेरा मन रखण के। जा सूं मैं। देख। और इस प्रकार समय बीतता रहा और डिम्पल की शादी मनोज से कर दी जाती है। उधर सन्नी भी अपनी नौकरी की तैयारी कर रहा है। हंसी खुशी से समय बीत रहा था। आगे देखिए इस परिवार में क्या होता है। डिम्पल, तन्ने बेरा बेटा, कौन मिठाई खावे है? बता, ये पड़ोस में बांटनी पड़ेगी। क्यों बाबू, पड़ोस में क्यों बांटनी पड़ेगी? और थम रहे रे। बेटा, हम तन्ने बेरा है, मीठा खावां ए कोनी बेटा, तन्ने बेरा ए सै, मीठे की लाड़ी तो तू ही थी। ओहो, किसी बात करो तम भी। पिताजी वो थोड़ा सूण होया करे, और आज के टाइम में कौन किस चीज का भूखा है? या बात तो और सही। खाली हाथ के नुआया जा है। हाँ बेटी, तेरे तो इतनी बढ़िया बढ़िया साड़ी दे राखी मन्ने, तू या के बांध के आई सै? या साड़ी माँ, या साड़ी ना माँ, वो भाई नहीं। और पिताजी, खेती बाड़ी ठीक सै? बिल्कुल मौज सै बेटा, इब तो भगवान की दया से बढ़िया फसल आ गई। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कितने के जमीन सै आपका नाम, किल्ले कल्ले? हाँ बेटा, जो सै डिम्पल की तेरी सै। हाँ बेटा, जो सै वो थारा ही तो सै, हम ही कौन सा छाती पर धर के ले जावांगे। ना, वा तो ठीक कहो माँ, फिर भी मैंने सुना था कि पीछे प्लाट भी लिया था, वो हाँ, कै गज का हुआ? मतलब लाल डोरा भीतर जमीन होगी ना? हाँ बेटा। बहुत बढ़िया प्लाट लिया है, दो गली का, 1000 गज का। अच्छा। और यानी शहर के बीच में। मौके की जगह है बेटा, उड़ै कोई दिन में दुकान लिकड़दी लिकड़दी आण ला रही है, बड्डा शहर बणाएगा उड़ै। दुकान नहीं स्याणी, शोरूम बणावांगे। हाँ, बेटा, शोरूम बणावांगे। बताऊं सूं, उड़ै दुकान बणदी आण ला रही, तो बड्डा शहर बणाएगा आस्ते आस्ते उड़ै। अरे बेटा, जमीन का के जिक्रा करे है, तेरा दादा बहुत छोड़ के मरे सै। हाँ बेटा। के बात लाग गई थम भी। अर बाबू, के इब थम जमीन जायदाद की बात करो हो, हमारे हाँ म्हारी बूझो, our new बूझ अक बेटी तन्ने के ल्याणा सै। माँ, चालेगी ना बाजार में? और बेटी, बाजार में तो लेके चालूंगी, तेरा जी करे ना, वो ले आइए, तन्ने के मना सै? माँ, ये न्यू कह थे बस खड़े खड़े मिल के आवेंगे, थम कह दो ना, मैं दो चार दिन रुक जाऊं। हाँ बेटा, आइए तो डटे जाइयो, थम भी डट जियो आड़ै। ना जी, के डट्या जा, आपने बेरा है कि छुट्टी छाट्टी इतनी कित मिले सै। अर जै हम आड़ै डट गए तो उड़ै भी आपने बेरा चोरी चक्के कितने, ताला लाग के दिखे। या बात भी सही कहे बेटे को। अर मैं एक चीज और कहूँ था पिताजी आपने। हाँ, बताओ बेटा। वो आजकल एक बैंक वाले ने पॉलिसी काढ़ राखी सै, जितना भी अपने घर में सोना चांदी हो है, टूम ठेकरी हो सै, वो उनका लॉकर में धर दो, वो उसका किमें अपने ब्याज बट्टा भी दे देंगे और अपनी सेफ भी रही जाएंगी। तो कितने के तोले है अपना ये सोना, किमें धरवा दे उड़ै, और तो के करना था? बेटा, सोना चांदी की तो अपणे कमी कोनी ना, पर हम तो म्हारे न्यू कहा करें दादे पड़दादे ने भी ना धरया कदे वो लॉकर लाकर में। ना माँ जी, टेम बड़ा खराब सै, के बेरा कौन चोर हाथ साफ कर ले जा। आप मन्ने बता दो कितने के तोले सै, बैंक में मैं करके बात, लॉकर में धरवा दूंगा। बेटे, वो ठीक कह सै, ये डिम्पल भी चली गई, अभी दोनों इन चले गए ना तो काढ़ दे जा कोई। किसी बात करो सो, घरां में न्यू चोरी होण लागी तो क्यूकर पार पड़ेगी? कमाल हो गया माँ जी, मैं न्यू कहण लाग रहा, मैं जिम्मेदार रहा, किस जगह थारा सोना उड़ै, लॉकर में तो सेफ रहेगा। हाँ माँ, ठीक कह है। अर तू ही कहा करती ना, अक बेटी, यो भी सेट ले जा, यो भी। अर बाबू ने इतनी टूम ठेकरी करवा दी, उड़ै लॉकर में रहेंगे ना, तो मैं कदे भी जाके कढ़वा के बार त्योहार पहर लूंगी। कै एक तोले सै, हिसाब कितना किधर है अपना? बेटा, 25 तोले तो सोना है कम से कम, और 2.5 किलो, 3 किलो चांदी सै। अच्छा। और चांदी के तेरे दादी के पुराने गिलास सैं, कटोरी सै, चम्मच, सारा सौदा चांदी का बनवाई देगी थी वा। ठीक सै। बेटा, उस टाइम पर चांदी सोने की कोई कमी ना होया करदी। छोड़ इन बातां ने तो, हमें भी के बात लेके लागे। एक बात और थी, बैंक तै मेरे याद आ गई। पिताजी, वो आजकल गवर्नमेंट ने स्कीम काढ़ी सै, जै 2.5 लाख तै ऊपर रुपये हो ना, तो वो काला धन में मिला के और सारी जब्त कर लेंगे। तो कई एक लाख रुपये पड़े हैं बैंक में अपने, कदे न्यू है बुढ़ापा में पुलिस में छित्तर खांदे भुंडे लागोगे। बेटा। ना, ना बेटा, इतना कोनी ना जो काला धन बताया जागा। मैं बताऊं? है स्याणा, अपना हिसाब का ऐसा है, इतना कड़ै सै। रुक जाना। और फिर सुनो जी, म्हारे तो ये खेती बाड़ी है, किल्ले हैं, हाँ। इनकम है। भागवान बाबू सै पुराना टाइम का, टैक्स वैक्स अर आईटीआर, टीडीएस वगैरह के इसने बेरा कोन्या, जै तड़कन छापा पड़ गया, कौन जमानत कराओगा? उससे पहले अपने वो कढ़वा कढ़वा के ओल सोल कर लो उनकी। बेटा, इस बात का सबने बेरा सै, और पूरा गाम राम ने न्यू बेरा सै, इनका आमदनी क्यां की हो सै, क्यां की ना हो सै, न्यू थोड़ी ना होया करे, क्यां की आमदनी ना होंदी हो, अर यो इतना धन पा जाए, उसका लागदा होगा यो टैक्स। जी, एक बात न्यू बताओ, गाम राम ने बेरा सै, मन्ने बेरा है, भाई अपने जमीन सै, गवर्नमेंट ने कौन समझावे? दी तो समझाण समझाण में थारी सारी उम्र चली जाएगी। ए, बावली रहेगी माँ तू भी। ठीक है स्याणी, कानून का है टेढ़ा काम, सूबे वाला के लिए न्यू ए बनी थी। कै एक लाख सै बाबू? बेटा, डिम्पल की एक तो 10 लाख की एफडी है, जो अगले दिन में पूरी हो जाएगी। अच्छा। और बेटा, 10-20 लाख मेरे और तेरी माँ खाते में पड़े। बेटा, ये बतलाण में तो घणा टाइम पड़ा सै। हाँ, हाँ। और आज, आज आड़े डटोगे? हाँ बेटा। अपना रोटी पानी खा के ना आरामदारी तै, सुख शांति तै बतलावांगे। बढ़िया हलवा बना, काजू बादाम के और चोखा। ठीक सै ना? हाँ। चल बेटी। और बेटा, भगवान की दया तै कोई कमी कोनी, समझा ना? और हमने के करना है? थारा तो हमने बरतना है, थारे बालकां ने बरतना है। चलो। हैं? म्हारा तो न्यू है, हमने तो टाइम पर रोटी मिली जाओ। हाँ, बस रोटी मिले जाओ, और के करना है? ठीक सै बाबू। हाँ। मैं एक बार जा आऊं सूं बाजार में, किमे सामान समून लेणा सै थोड़ा मोटा। बेटा, बाजार में जाए ना, तो एक काम करिए, मेरी आंखें की दवाई लिए। हाँ, जरूर ले दूंगा, चिंता ना करो। हाँ, जरूर ले दूंगा। हाँ, ठीक है जी। ठीक है बेटा। आई तन रोटी राटी बनवा दो। हेलो। हाँ डार्लिंग। अरे नहीं होया। जिस प्रॉपर्टी का लोभ में मन्ने यो साला ब्याह करया, कोई काम नहीं हो रहा इब ती। बूढ़ा बूढ़ी ती मन्ने कह ली, मेरी घरआली ती मन्ने कह ली, या प्रॉपर्टी तो नाम ना होती बे। अरे सपने तो मेरे भी करा के के थे, हम दोनों रहवां, घूमां फिरां, ऐश करां, ऐश की जिंदगी काटां। अरे के करूं, मेरे तो समझ ए ना रही। अरे नहीं यार, बूढ़ा तो मान जा, पर वो बूढ़ी असली, अरे वो बूढ़ी ना करने देती हूँ ना। बूढ़ा ती तो मैंने कई बार कह ली, वो तो कहो है थारी जमीन सै, कद्दे ले लो, थारे रुपये सै, पर वो बूढ़ी काली नाग बनी के इस प्रॉपर्टी में बैठी सै। पर जब ती या बूढ़ी जिंदी सै, प्रॉपर्टी नाम नहीं होने दे। अरे कोनी यार, डिम्पल भी कोनी किसे कर्म की। अरे मैं कौन सा इससे प्यार व्यार करूं, कौन सा लगाव सै, दिखावा है। बता। के कहो है? जान तै मारूं? अरे नहीं यार, ठीक सै मानूं हम नीच सां, पापी हां, लोभी हां, पर इतने गिरोड़े भी कोन्या अक किसे बेकसूर का कत्ल कर द्यां। ना पायल, प्यार तो मैं तेरे ते करूँ हूँ। या बात ठीक है। डिम्पल मर ज्या, अरे बूढ़ा बूढ़ी को सही कौन, तेरे ते एकला मैं बचूंगा। अरे प्रॉपर्टी मेरे नाम, फिर तो। पर ठीक सै, मैं यो काम नै अंजाम दूं सूं, सांझ नै मिलांगे। डिम्पल, सुणै है के? हाँ, के कहो थे? मन्ने तेरे तै जरूरी बात करनी सै। हाँ, बोलो। मेरा बिजनेस में किमे लॉस हो गया और मन्ने किमे रुपये की जरूरत है। फिर रुपये की जरूरत है तो वो भाई साहब रहे, उन तै कह दो, वो कर देंगे एडजस्ट। अरे छोटे मोटे कोन्या, पूरे 7 करोड़ रुपये की जरूरत है। 7 करोड़? इतना तो ठाडा बिजनेस भी कोन करते, 7 करोड़ का लॉस हो गया। 7 करोड़ का? अरे, किमे लॉस भरणा सै, किमे पेनल्टी लागी वा भरनी सै, किमे रुपये बचेंगे, उस तै अपना नया काम शुरू करूंगा। तू एक काम कर, अपणा वा माँ बाबू के नाम जमीन सै, 25-30 किल्ले सै, किमे वो टूम ठेकरी सै, किमे बैंक में रुपये सै, वो सारे करवा ले अपणा नाम, मैं उन्हें बेच दूंगा और मैं अपणा काम चला लूंगा फिर। हमने पहले भी जिक्रा करया था, जब भी मन्ने ना कही थी, और मैं इब्बी भी नाटू हूँ। मैं बाबू तै ना कह सकती ये सारी बात, अक हमने प्रॉपर्टी दे दो। क्यों ना कह सकती? उनका मरे पाछे तो नू भी म्हारी होणी सै वे। होणी तो सै म्हारी, लेकिन टेम तै पहले जद वे खुद मर्जी तै नाम करावैं ना, जब होया करै नाम, नू कोनी के मांग के ले ले, भिखारी हाँ के हम? क्या है कि मर्जी, कितनी बार जिक्रा हो लिया यो, वा तेरी माँ करवा लेण दे सै, बीच में आ जा उल्टी हट हट की। तो माँ ठीक कह सै, अर ऊ भी कितना देवे हैं हमने, बार त्योहार इतना ना होया करे जितना वे देण लाग रहे, करण लाग रहे हैं। तो क्यों ना करेंगे, उनका आगे पाछे सै कौन है? अरे घणे चपर चपर बोलण की जरूरत ना है, फोन कर, अरे वो कागज कुगज तैयार करवा के ल्याऊंगे और साइन करके दे जाएंगे वे। मन्ने कह दी ना, मैं ना बात करूं। मैं नू कहूं फालतू मत बोले। मैं नू कहूं, थोड़ा सोच समझ के बात करया करो, के कहण लाग रहे हो? तन्ने कोनी करवाणा नाम यो? मैं न्यू कहूँ, जब इतने रुपये रुपये चाहिए ना, वो कहते ना, अक बेटा उरे रह ले, तो घर जमाई बन के रह लेते, किमे करना ए ना पड़ता। मैं तेरी जबान खींच दूंगा। मैं आखिरी बार बूझूं तन्नै, वो प्रॉपर्टी मेरा नाम करवाणी है कि नहीं करवाणी? मैं भी आखिरी बार कहूँ हूँ, दोबारा कहूंगी कोनी। मैं ना नाम कराऊंगी, मेरे माँ बाबू की सै, वो जो चाहेंगे वो करेंगे। तो मन्नै ब्याह क्यां तै करा था? हैं? ब्याह तो सब करे हैं, और ब्याह करया तो मन्नै घर संभाल राख्या है। हाँ, भोली रहेगी तू भोली। मन्नै तो इस प्रॉपर्टी के खातर तेरे तै ब्याह करया था। असली प्यार तो मैं पायल तै करूं सूं, जो मेरे गेल कॉलेज में पढ़ा करती। तेरे तै मन्नै के लोभ था? इस तेरी प्रॉपर्टी तै लोभ था, पर वो तू नाम करावै कोन्या। इब देख मेरा असली रूप। के कहण लाग रहे हो? ठीक कहण लाग रहा सूं। इकलौती वारिस सै तू, तू मर जाएगी, मेरा कांडा लिकड़ जाएगा अर जमीन तो आपे मेरी मुट्ठी में आ जाएगी। ना, इसा कोनी होण दूं मैं। मैं माँ बाबू धोरै पे जाऊँ। मन्नै छोड़ दो, मन्नै छोड़ दो। माँ, बाबू। अरे। हेलो। हेलो। पिताजी, के करो हो? बेटा, बस आया था खेत में तै। के बात, इतना क्यों घबरा रहे हो? पिताजी, जुल्म हो गया, लुट गया मैं, बर्बाद हो गया। के बात बेटा, के कहना चाहो थम? पिताजी, मैं कंपनी में तै आया था, ये आके देख्या डिम्पल कै हार्ट की दिक्कत हो रही थी। पिताजी, तो दौरा आ रहा था। के कहने लग रहे हो बेटा? हाँ पिताजी, हॉस्पिटल में भी ले गया, पर कोई फायदा नहीं होया। डिम्पल हमनै छोड़ के चली गई। ना बेटा, न्यू ना कहो, झूठ बोलो तुम, विश्वास कोनी करूं मैं थारी बात का। ये हो नहीं सकती, न्यू किस बनी या बात? बताओ मन्नै बेटा, झूठ बोलो ना तुम, एक बार कह दो, झूठ बोलो तुम। होणी का चक्कर था, या होणी इसनै आपकै गेल लेगी। इब आप देर ना करो, मैं एकला मर जांगा आड़ै। आ जाओ आप। हेलो, हेलो, डिम्पल की माँ, जल्दी आ जा। के कसूर था तेरा, जै मेरी बात मान लेवै, तो राम नै प्यारी क्यों होवै? भगवान इसकी आत्मा नै शांति। डिम्पल, डिम्पल, डिम्पल। बेटा, खड़ी हो, खड़ी हो बेटा। क्या हो गया मेरी बेटी का? बेटा, क्या हो गया? भगवान ने के करी म्हारे गेल? मेरी लाडो, हमने तो बेरा ना के के सपने देखे थे। दोती होगी, दोती होगी, खिलावांगे। चुप हो जाओ। उठेगी मेरी बेटी। खड़ी हो बेटा। डिम्पल, उठी बेटी। माँ जी, उठी है। उठ जा। माटी हो ली। उठ जा बेटी। तेरी माँ मर जाएगी बेटी, खड़ी हो जा। बेटा, न्यू क्यों ना होई एकदम? क्यूकर होई बेटा? बेरा कोनी पिताजी, कोई हार्ट की दिक्कत होई, हॉस्पिटल में ले गया, पर बीपी इतना लो हो गया, आईसीयू में भी एडमिट करी, पर बीपी उठा कोन्या। हे भगवान, हमने मेरी बेटी। के बुरे करे थे। मैं कहूँ थी, मेरा मन घबरावै, संभाल छोरी ने। न्यू बोल्या ना, वा खुश है। मन्ने के बेरा मेरी बेटी मन्ने छोड़ के चली जागी। इकलौती वारिस थी प्रॉपर्टी की, कौन उस प्रॉपर्टी ने बरतेगा? कौन उन पीसां का हकदार बनेगा? बेटा, क्योंकि म्हारे तै दूर थे, बस या तो इतने सांस लेके आए थे। हमने बेटी दे के बेटा ले रखा है। आयो, ये प्रॉपर्टी की एकली वारिस थी, इब कौन उन 25 किल्ला का वारिस बनेगा? बेटा, म्हारी प्रॉपर्टी तो म्हारी बेटी थी, वा ए कोनी रही, तो प्रॉपर्टी का के बनेगा? और तेरे सिवा बेटा इस दुनिया में म्हारा सै भी कौन? हम तो मेरी बेटी। तेरे पे मुंह धो रहे हैं बेटा। पिताजी मन्ने काल ए कहवै थी, अक पिताजी धोरै सोना ल्याके 3 तोले की आपकी चैन बनवाऊंगी और मेरे कानां के बनवाऊंगी, कड़ा बनवाऊंगी। ना ब्याह में तो इतना दी। और तो सब किमे तेरा ए तो था बेटा। ब्याह में तो इतना दिया नहीं, जो बच रहा भला उसका एफडी करवा देंगे अपना नाम लेके। बेटा। ये आगे बढ़ गई। बेटा, मैं तो पहले ही कहूँ था, बेटा, तेरा ही सब किमे सै, तेरा ही रहेगा। हमने क्या करना है? हमारी तो एक उम्मीद थी, या चली गई, तो हमने क्या चाहिए और? मेरी बेटी, मेरी बेटी और तो बरते रे। बेटा, जो होगी सो होगी। ये दाह संस्कार की तैयारी करवा बेटा। पिताजी, एक काम करियो, जवान मौत सै, मैं नारायण बलि करवा लूंगा। मेरा इतना ब्योंत कोनी कि मैं 3 एक लाख रुपये दे दियो, आत्मा ने शांति मिल जाएगी। छोरी तो आखिर थारी ए थी। बेटा, 3 लाख के तो 10 लाख ले लिए, कोई दिक्कत ना, मानने तो पी जाएगी। क्या करना हमने, बता। किसी बात करने लाग रहे हो स्याणा, मेरी बेटी मरी पड़ी है, थामने धन की लाग रही है। के करां स्याणी, इब जो बनगी सो बनगी। और पीसे इसके छोरी के काम आने थे, वो म्हारे बेटे के काम आ जाएंगे। और बेटा, ये बार ना करे, सांझ होण लाग रही है, उन माणसां ने बुला के और बेटा संस्कार की तैयारी करवा ले। मेरी बेटी ने किते कोन जाण दूं मैं, अपने घर ने ले चलांगे। हेलो। अपने घर ने ले। मेरे बस की बात हो। चाचा, एक बार घर ने आ जाओ। हाँ डार्लिंग, अरे जानेमन, इतने साल का जो हमारा प्लान था, आज वो कामयाब होने का टेम आ गया। उसने मरी ने भी 2 महीने हो लिए, और आज मन्ने बूढ़ा बूढ़ी दोनों बुला लिए। प्रॉपर्टी के कागज तैयार हैं, बस एक बार बूढ़ा बूढ़ी आ जाओ, इन पर साइन लाग जा, अर फेर तन्ने अर मन्ने एक होण तै कोई नहीं रोक सकता। कोई ना, आज तो मन की चाही सारी। हाँ बेटा, खुश रहो बेटा, भगवान खुश रखे। आजा, बैठ जाओ। ना बेटा। अरे बैठ जाओ पिताजी। और ठीक सो? हाँ, ठीक है बेटा, तम ठीक सो ना? हाँ जी। लो, एक बार चाय पानी बना ल्यूं मैं, और तो ना बेटा, रोटी खा के चल लेते हैं। बता, क्यां खातर बुलाया था बेटा? देखो जी, न्यू तो आप बड़े स्याणे समझदार सो, मेरे माँ बाप सो। डिम्पल ने मरी ने भी 3 महीने, 2 महीने, जितने भी टाइम हो लिया। बस मैं तो इब नू कहूँ था, दूसरा ब्याह तो मन्ने करवाणा कोन्या। आपने भी कई बार कह ली, जिंदगी पड़ी है करवा ले, पर मन्ने भी आप ते फैसला बता राख्या है। बस एक बार ब्याह करवाणा था, वो मन्ने करवा लिया। ये बस वा, आप भी बुजुर्ग हो रहे हो, किमे हाथ सा ने इतने तोड़ दिए, के बेरा बीमारी का शरीर हो रहा सै। कदी हो या खोड़ प्राण छोड़ के लिकड़ जा। सही बात सै बेटा तेरी। पाछे फिर ये आपने बेरा है पिताजी, कोर्ट कचहरी का चक्कर कितने हो जाए सै। कोई बीच में कमीशन खागा, कोई किमे खागा, ये कागज नाम उतरे कोन्या। के कहना चाहो? बस मैं नू कहूँ माँ जी, वो जो कागज सै अर किमे वो पीसा धेली सै, करवा दो, और ये कागज मैंने तैयार करवा रखे हैं। कोई बात पाछे नहीं। लफड़ेबाजी ना पड़ेंगे। कोई बात नहीं बेटा, हम सारे साइन कर देंगे। हाँ, वो भी म्हारी जिंदगी में के बचा तेरे अलावा? ये कर दो, एक तो आड़े साइन कर दे लो फिर। के करण लाग रहे हो? एक बार सोच लो कि के सोचना रह गया? नू बता, अपना के बचा है? के करांगे इस धन माया का? हैं? किसे अनाथालय में देना। अपनी बेटी थी, वो अपनी रही है कोनी। और अपना जिसा पुगर वो अपन दे रख्या सा इन तई। फिर भी माँ जी नू है। तो हमने क्यां की जरूरत है इसी? ना, ना, जरूरत मन्ने क्यां की कोन्या। बस या है, थारी भी सेवा पाणी होंदी रहेगी और थारे भी कोई वारिस कोन्या और मेरे ते न्यारा। बेटा। करणी सै। ये कर करा के करो पिताजी, आप साइन करो, कोई ना, फिर बात कर लेंगे। ना, एक बारी जी घर ना पूछांगे, बड्डे स्याणा ने, और भी घर कुणबा सै म्हारे, उनने पूछ पाछ के माँ जी। फिर बता देंगे जी। हाँ, ठीक है बेटा, तेरी माँ, हम एक बार कुणबा में एक बार वो कह दें भाई, हम पिताजी, उन्हों कहा करें, मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी? थामने आज प्रॉपर्टी देणी सै, मन्ने लेणी सै। मैं अपना कोई बिजनेस बिजनेस शुरू कर लूंगा, थारी भी सेवा होंदी रहेगी, थारा बुढ़ापा सुख तै कट जाएगा। ये इन पे साइन करवा के तुम के करण लाग रहे सो? ये तो एक तरफी डिमांड होगी। अरे म्हारी बेटी तो रही है कोनी, हम इन्हें धन का करना भी के सै? अरे एक काम करो ना, तुम म्हारे धोरै रह ल्यो, म्हारी भी सेवा हो जाएगी और तम इन्हें भी किसी चीज की जरूरत कोनी होगी, कोनी स्याणा? माँ जी, किसी बावली बात करो हो आप। लोग के कहेंगे, घर जमाई रह सै, घर में जमा। माँ, किसी बावली बात करो हो आप। जै मैं थारे रहूंगा, लोग के कहेंगे, थूकेंगे मेरे पे, मेरी बेइज्जती कराओगे के? अक घर जमाई रह सै। बेटा, किसी बात करण लाग रहे सै, ठीक है तेरी माँ, किसका भरोसा आज के टाइम में? सागी औलाद है, वा धोखा दे दे टाइम पे, हम कल नहीं करवा देंगे तो के भरोसा तेरा, तू ना बदलेगा। किसी बात करे बाबू, तू भी दिमाग में फर्क हो गया के? जिद्दे कहूँ बुढ़ापा में तम सटियांदे जाओ हो, करवा दो ना हुआ, क्या कित पाछे गौशाला अनाथालय में देंदे हांडोगे? न्यू किस तरह बोलण लाग रहे सो? ठीक बोलूं मैं, के बोलूं? कित ले जाओगे उस धन माया नहीं? बेटा देख, सुन मेरी बात, तेरे जितनी भी डांस लागी ना, 5 लाख की, 2 लाख की, मैंने हमेशा दी है तेरे ताई, जितनी टूम थी तेरी दे दी हमने। तो फिर ये 25 किल्ले उन और करवा दे, उन कित ले जाएगा? जमीन तो दादा लाई है बेटा, मैं नाम ना करवाऊं, चाहे बुरा मान चाहे भला मान। अच्छा, फद्दू मान रहे सो, जिस चीज खातर मन्ने इतने साल इंतजार करया। अर हाँ, वा थारी छोरी मरी ना थी, मन्ने मारी थी। कही पापी तने? हाँ, हैं? हाँ। मेरी बेटी मार दी तने। मेरी बेटी मारी तने। मैं मेरी बेटी मारी। देख तने छोड़ा नहीं के, देख ले। हाँ, पहले बता दे तने। अरे तन्ने जिंदा नहीं छोड़ांगे। अरे सुन तो लो। मन्ने थारी छोरी फूकणी थी, मन्ने तो ब्याह न्यू करया था, ड्रामा करया था कि थारी सारी प्रॉपर्टी मेरा हाथ आ जा। अरे इस प्रॉपर्टी ने थम नाटो, चुपचाप इस पर साइन करने सै। वो नहीं करा साइन। ना करने तो बुड्ढा, तेरी छोरी भी सारी मर नुई ना, ना, ना मरई। तू भी नुई ना, ना, ना में। साइन कर। साइन कर। साइन कर। साइन कर इस पर। अरे हरामजादे। ओहो। ऐसे बच्चे को कानून का है। हैं? ये तो बढ़िया हो गया, मौके पुलिस आ गई। पुलिस कोनी। के बिगाड़ा है इन दोनों ने तेरा? बेटा अपना। बेटा? हाँ, मन्ने बेरा था इस दरिंदे का। बेटा, समझा नहीं मैं। मन्ने पहले ही देख ली थी, जिस दिन यो घर ना आया था। इसकी लालची जबान किस तरह तर तर चाल थी, जिब शक हो गया था मन्ने। बेटा? कौन सा बेटा? मंजू, कौन है यो? हाँ, यो आपका ही बेटा है। मेरा बेटा है? हाँ पिताजी। कौन सा बेटा है? पिताजी, मेरी माँ भी आ रही है। माँ। पूनम। हाँ। बेटा। यो अपना बेटा है, आपका खून है यो। न्यू के देखो सो, अपना बेटा सै यो। पूनम। आप जिस दिन तन्ने कदे जिक्रा तो ना करे इस बात का। जिक्रा तो मैं करती के, जिस दिन आप चिट्ठी लेकर घर ना आए थे, उस दिन मैं बहुत खुश थी। और यही बात मैं आपसे बताने खातर आपकी बाट देखने लग रही थी। आपने आके और चिट्ठी वाली बात करी और चिट्ठी पढ़ी, तो मैं इस बात में मैं रह गई। मैं आपकी खुशियां के बीच में रोड़ा नहीं बनना चाहूँ थी। बेटा, इस पापी ने जितनी बड़ी से बड़ा सजा होना, वा दुआइए कानून ते। इसने मेरी बेटी को असली भारत और दे। पिताजी। अरे, तन्ने शर्म नहीं आई? हैं? माँ, रात कर इसने मेरी भाण है ना। तेरा भाण ने के कसूर करे था मेरा? हैं? के कसूर करे था मेरे भाण ने, फूल बरगी भाण ने? इस पर मन्ने पहले ही शक था, मन्ने बेरा पट गया था कि मेरी बेटी इसे ने मारी है। मैं थारा आगे नहीं बता सकी, क्योंकि थारा उस टाइम पर दुष्ट, के कहा था तू? अक इनका वारिस कोनी? देख आँख खोल के, यो रहा वारिस। और जिस छोरी ने कदे फूल नहीं ठाया, हैं, कांटा नहीं लागण दिया, और तन्ने वा छोरी धरती पे तक खो दी, हैं? तन्ने शर्म नहीं आई? देखे के मार इसके। शर्म? किसी शर्म? क्या की शर्म है? अरे, इब भी देख ले। बोलने दे तो। इब भी बोलने लाग रहा सै। जो मन्ने करया सै, इस प्रॉपर्टी खातर करया सै। प्रॉपर्टी, प्रॉपर्टी तू मांग लेता, उस पे इतनी कितनी प्रॉपर्टी कुर्बान थी, तन्ने छोरी क्यों मारी? प्रॉपर्टी के दी कोनी, छाती में धरे आदर में। इतना बोलने बुला रहा दरिंदा तू। मन्ने उस पर खूब मांगी थी, पर उसकी जुबान पे एक रहा ना। और के सोचो हो, कानून के सजा दे देगा मन्ने? फांसी होगी तेरी, फांसी। कानून तन्ने वो सजा देगा जो आज तक जिंदगी में किसी ने नहीं दी। तो घणी 14 साल की। छोरे, जे तू मेरा खून है ना, इन्हें सख्त सख्त सजा मिलना चाहिए, ताकि इन्हें देख के सबका आंख होवे। कोई भी बोदड़ी, चुप हो जा। देख लिए तेरे में लैला मजनू वाले चक्कर है। बेटा, ले जा इन्हें। मैं तो चला जाऊंगा। एक चीज याद रखियो, 14 साल पाछा यो फेर आओगा और थारा जो नाश ना कर दे, तो मैं भी अपने बाप की औलाद नहीं। हट! राजा अड़ दे।